अहले इस्लाम को अवामी न्यूज़ HD की जानिब से ईद उल अज़हा मुबारक हो। घोटकी में अवां खे ख़बर ॾींदा हलूं त घोटकी में गुज़िरियल राति तेज़ बरसात खां पोइ घोटकी म्यूनिसिपल कमेटी जो अमलो पाणी जे नेकाल लाइ रोडनि ते निकिरी आयो आहे। सूबाई वज़ीर जाम इकरामुल्लाह धारेजो जी हिदायत ते चीफ म्यूनिसिपल ऑफिसर घोटकी गुलाम मुजितबा मला PP ज़िले घोटकी जे जनरल सेक्रेटरी वार्ड नंबर 6 जे जनरल काउंसलर सिकंदर अली लाखो पंहिंजी निगरानी में शहर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बीठल बरसाती पाणी नेकाल करायो आहे। जंहिं बाद अमले पारां सफ़ाई जो अमल शुरू कयो वियो आहे। बरसात खां पोइ म्यूनिसिपल अमले जी कोशिशनि सां शहर जे केतिरनि ई इलाइक़नि में बरसाती पाणी जो फौरी तौर ते नेकाल कयो वियो आहे। इन मौके ते CMO गुलाम मुजितबा मला मीडिया खे ॿुधायो त स्टेशन रोड, लेडीज़ मार्केट ऐं ॿियनि इलाइक़नि में बीठल बरसाती पाणी जे नेकाल लाइ म्यूनिसिपल अमले खे हिदायतूं जारी कयूं वयूं आहिनि। मोटर जे न हुजण सबबि ॼाणियल इलाइक़े मां नेकाली जो मसइलो आहे, पर जल्द खां जल्द मोटर जी दस्तयाबी खे यकीनी बणायो वेंदो। जंहिं बाद शहर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि मां बरसात जो पाणी नेकाल कयो वेंदो। हिन चयो त म्यूनिसिपल जो अमलो कंहिं बि हंगामी सूरत खे मुंहुं ॾियण लाइ तयारु आहे। अमलो शहर जी ख़िदमत लाइ ॾींहुं राति कमु करे रहियो आहे। शहरनि खे बहितर बल्दियाती सहूलियतूं फ़राहम करण लाइ समूरा वसीला कुतब आंदा वेंदा। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।